राम राम सा। तो आज आपने शंकर भगवान की बात कहूं। अगर शंकर भगवान साचे मन हूं धावे नी, जकोरे सदाई बेल आवे। देवां रा देव महादेव है। देखो, कई कई संकट के मो शंकर भगवान आपके हाथे रह्या करे। पहल बात तो धन, माया, निरोगी काया और घर के मो पुत्र, पुत्री, अगर किसी के औलाद नहीं है, साचे मन हूं शंकर भगवान के जल चढ़ावो, होवण का होमार करो और 12 ही मास महादेव जी को व्रत राखो, तो आपने जरूर शंकर भगवान तूटेला। और अगर किंगी मतलब नैनो मोटो गी गयो नहीं है नी, तो शंकर भगवान आपने जरूर इच्छा पूर्ण करेला। किंगे करी है और कण शंकर भगवान ने धाया है, तो मैं आपने बात सुनाऊं, तो बी बात के माध्यम आपने भी वास्ता के में विश्वास होई के शंकर भगवान वास्ता में तूट्या करे। देवां रा देव महादेव है डोकरो। एक समय एक नगर के मो एक सेठ जी रेवता, तो सेठ जी के अन्न धन माया अरबों खरबों, मतलब भंडार भरिए रहता। होने का चांदी के रुपया तो चौकनिया हिरकावता। तो सेठ के मन के मो चिंता ही। तो सेठ के गांव के मो मतलब इज्जत घणी, बाजार के मो इज्जत घणी, आवे जका मिनख हाथों बिछावणा करे, साहूकारी सेठ नाव केन बने बतलावे, कोई गरीब गुरबों की सेवा करता, मतलब आपके मन के मो इत्तो प्रेम भाव जनता हूं राखता, तो किनी अवड़े मिनख ने अवड़ो नी देवता। तो इत्तो सेठों को मिनखों प्रेम भाव, तो भी सेठ मन के मो उदास रेवता, चिंता में रेवता। तो बे होता तो ई मन में यो मुंडो उतरुड़ान मोड़ा मोड़ा बैठा रहता। तो मोड़ा मोड़ा बैठा रहता जने एक दिन एक आदमी आया, बैठा चाय करी पीवी, बो पूछ्यो के हेठों थोरे कमी कोंगी नी है, मतलब रुपया चौकनियो हिरकावो, मिनखों में थारो आव आदर घणो, अगर किती सभा में जो तो आगे हिलो करे, साहूकार सेठ केन बतलावे, पण थारे कमी कोंगी है, थे इता उदासी क्यों रो, मुंडे माथे चमक नी है। और सेठ जी शंकर भगवान की पूरी धावना राखता, हर होमार इकावणो करता जोड़े हूं, और आए होमार शंकर भगवान के मिंदर जावता और दूध चढ़ावता, जल चढ़ावता, दही चढ़ावता, मतलब बेलपत्र का फूल चढ़ावता और होमार हवण का होता ने यज्ञ करावता। पण तो भी देखो भगवान भी परीक्षा लिया करे। तो हेठों के घर में कमी कोंगी, मतलब पुत्र नी हो, पुत्र नी हो जना पुत्र के कारणे सेठ बे उदास रेवता। मन में यूं कहता, हे शंकर भगवान महादेव डोकरा, आ माया किने कोम आई? मतलब म्हारे आज छोटो मोटो बेटो बेटी नी है, तो आ माया कोम किने आई? तो भी गरीब ने, गुरबों ने घणी बेंटता, तो बेंटता तो माया घणी बधती। जको रे माया बेंटे नी, बोरे माया कमी नी आया करे। कहतणो कह नी, चिड़ी चांच भर ले गई, नदी न घटे नीर, धर्म कियो धन ना घटे, कह गया दास कबीर। तो भाई धर्म करो नी तो धर्म हलो ही होई, पण बी में घटण आलो नी है। पण काळजो मिनखों को छोटो होया करे, हाथ हूं दान नी हुए। अवश्य आप दान 5 रुपयों करो नी तो 10 रुपया आपके घर में आए रही, पण बे मिनख होचे कोनी। और अगर किंगाई 5 रुपया खे हो नी तो अपारे घर में 10 रुपया उल्टा निकली, पण बे मिनख होचे कोनी। के सा ओ तो मारो होणालो कोनी, पण आपके खावड़ा उल्टा निकले, उल्टा चुण चुण निकली। कोई अगर आप अजय पैसो खा लेओ नी, तो एड़ा धीरे धीरे भगवान सलटावे, जो पतो ही नी पड़ेला। आपके ब्याज हमेत ले ले, पण मिनख चेते नी। तो इयो कर परान सेठ जी तो घणा ही साहूकार हा, पैया घणा ही हा, गांव में घणी होबा होती, पण पुत्र देणो तो भगवान के हारे। तो यूं करन आपके महादेव डोकरे की पूजा करी। एक दिन शंकर भगवान और पार्वती जी रस्ते रस्ते निकलिया। सेठ और सेठानी बैठा आपके काल बिलाल करे, यज्ञ करे, तो सेठ के मुंडे माथे चमक नी। तो शंकर भगवान निकलन रुकान पार्वती जी कह्यो के हुणो डोकरा, तो के हाँ पार्वती। तो के महादेव अटे आपरो यज्ञ चले है और सेठ और सेठानी यज्ञ में बैठा है, ए मतलब अवती दे, पण ओंगे यो मुंडे माथे चमक क्यों नी है? ओंगे कमी कोंगी है, ए उदास क्यों है? तो शंकर भगवान कह्यो के पारपतो भेजिया के इते नी मृत्यु लोक में कई भाई सुखिया है, कई दुखिया है। तो के नहीं, के लुगाई को जीव है नी, थोड़ो इयो हलो होया करे। का लुगाई के पारपतो जी कह्यो के नहीं, मैं तो पूछूं। वा पारपतो जी रुकिया, थोमो बारे ऊबा जको ने पूछ्यो के भाई आज कांई प्रोग्राम है अठे सेठां रे घरे। तो वा गांव वाला लोग बोलिया के बाई जी थाने कांई बताऊं, बो यूं नी पहचानिया के भाई ये पारपतो जी है। के बाई जी आपने कांई बतावां, सेठ जी के माया घणी है, पण भगवान एक पुत्र नी दियो। इण वास्ते आज यज्ञ चल रिया है, होम चल रिया है और सावण का सोमार कर रिया है। सेठ आप धर्म पुण्य घणो ही करे, म्हारा बहुत अच्छा सेठ है। तो पारपतो जी देखिया रुक परार शंकर भगवान ने के, शंकर भगवान महादेव डोकरा, आप हूँ कोई छोना नी है और आप करो नी तो हाथों हाथ हुए, पण ई सेठ ने एक पुत्र देणो पड़ी। मतलब है आप 24 घंटा थारी पूजा करे है, तो आपके मतलब सेवक ने कीं न कीं तो फल देणो पड़ी। तो शंकर भगवान रुकन कह्यो, पारपतो, सेठों के तो पुत्र लिखोड़ो ही कोनी, तो पुत्र दो कीकर? तो के नहीं, लिखण वाला ही आप और मिटावण वाला ही आप हो। तो के पारपतो ने कह्यो, पुत्र तो मैं दे देऊं, पण पुत्र जिएला 12 साल ही। पारपतो के दो तो खरी, राजी तो हो ही, देखो आगली आगे होच। वा सेठ आपके यज्ञ करे हा और शंकर भगवान वचन दे दियो और सेठों के यज्ञ के बाजू 9 महीना पुत्र हो गयो। तो पुत्र हो गयो तो ए गाजो बाजो ढोल ढमका थाली गुड़ बेंटणा लाडू बेंटणा के देखो सा घणा बरों आपके पुत्र होयो तो सेठों के कमी कोंगी ही कोनी। और सेठों बहुत लाड प्यार हूँ ढमके हूँ मतलब पूरो गांव नेत जिमायो। तो यूं करते करते पण सेठों ने मिंदर जावता नी, जिना पूजा करता नी, तो सेठों ने ध्यान पड़ गयो कि पुत्र तो भगवान दे दियो, पण पुत्र की उम्र 12 साल ही है। तो सेठ भळे ही बा मन में उदासी, हमें भळे गांव का पूछे, सेठों इतना दिन थारे पुत्र नी हो, जिना थारे उदासी ही, पण हमें थाने भगवान पुत्र भी दे दियो, तो हमें थारे कोंगी कमी है? सेठ के कांई कोन हुई है। सेठ मोळा मोळा रेवता के भाई बातों तो दिन बेगा ही निकल जी, ए 12 साल तो हारे निकल जी, भगवान पुत्र दियो है और पुत्र पाछो ले ले ही, तो मैं जीवड़ा ही के काम का। तो यूं करते करते 11 साल उतरन ढूका, 11 साल होया बच्चे ने, और आपके सेठों के करियो, हेठोणी ने कह्यो के थारे भाई ने बुला ले, और आमने पइये टके की कमी की है कोनी, अन धन हूँ भंडार भरुड़ा है, और आप मोमो और भोणजो बढ़िया आमने पढ़ाई करिया है बाहर जान। तो कोकला पढ़ाई करण वास्ते हेठों आप बेटे ने भेज दियो, हाथे आप हाळे ने भेज दियो, रुपया टका घणा ही हाँ, और बे आपके मोमो भोणेज पढ़ाई करण जाती रहा। 11वें साल में हेठों जाण्यो आंख्यों के आगे पुत्र खत्म होई, तो हेठोणी और मारो दोनों को भाई जगह झले कोनी। तो भाई देखो अळगो जे ही जिना हमने दोरा होरा ही हट झट झेलो भाई, देखो मरिए लारे तो मरीजे कोनी, पण हम राम जी करे जना हरी करे नी, जकी खरी होया करे। तो आपके सेठ जी 11वीं साल ने पुत्र पढ़ावण ने भेज दियो, तो पुत्र आपके मोमो भोणेज पढ़ण ने जे। जावते, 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 जावते रस्ते के मो एक राजा को कंवर परणीजे। राजा को कंवर परणीजे, शादी रचुड़ी हावन हाची। तो राजा को कंवर परणीजण आयो जको एक आंख हूँ कोणो। एक आंख हूँ कोणो तो राजा ने मन में टेंशन के आगे राजा साहब आपकी लड़की परणा आई या नी परणा आई, और जान पाछी जाई तो बेइज्जती होई, हमें करो के दूजो छोरो किंगो लाओ कंवर परणावण ने, अगर कोई दूजो लाओ गाँव गो तो ठा पड़ी तो हाको होई। का यूं कर परो जिते ने बे मोमो और भोणेज बे ब्याह वाला घरे जान के डेरे पहुंचिया। राजा जाण्यो रे, ओ भाई लड़को फूटरो हगड़ो है, इने आमने माया घणी है, थोड़ो की धन दौलत दे दो और रात रात ही छोरे ने परणा दे, हार का परणाए पछे तो अभी हमें तो सा परणाउड़ा कोन, टाबरों ने छोड़ लुगायां जाती रहे, पर फेरो खाए पछे कितनी जावती। तो इने परणा दो। वा बो आपके एक एड़ी रचना रचा दी। मोमे ने कह्यो के थने धन दौलत मोरों अरबों खरबों माया दे दूं, ओ थारो भोणेज है जको मारे रात रात फेरो खणा दो, हार के थे थार पढ़ाई करण जात रहे। तो मोमो ही लालच में आ गयो, आज माया हूँ कुण पाछो। तो मोमो लालच में आयो, यूं कर रात रात बीने जोन में बींद बणा, बींद दूल्हे वाला कपड़ा इने पहरा और छोरे ने भी हेठोड़े ने परणा दियो। हेठोड़े छोरे ने परणा दियो तो वा राजा भी खुश हो गयो और वो धके बींद भी फूट रो और धकला भी खुश के भाई सा दूल्हा राजा बहुत अच्छा फूट रहा है, क्योंकि आज हेठों को लड़को को जो कहूँ। वा यूं कर परोन हेठों को लड़को परणीज्यो, पल्लो जोड़ियो, हथलेवो जोड़ियो, तो भी पल्ले के मों सेठोड़े लड़के पूरो आपको एक एड्रेस लिख दियो के भाई मैं तो आयो हूँ एक फलाने फलाने गांव सेठ को लड़को हूँ और मेरे पढ़ाई करने जूं हूँ, मैं कोकला पढ़ाई कर, अब मैं तो 11 साल को, 21 साल को मैं पाछो आऊँ और आ शादी है जकी म्हारे हाथे करे, थारो ब्याव न हार का विदाई करी जकी राजा को कंवर हाथे करी, राजा को कंवर एक आंख है कोणो। वा यूं कर परोन परणान उतरिया और मों गया न वा चूंदड़ी को पल्लो देखियो, पल्लो देखियो न पल्ले माथे आपके वो एड्रेस लिखुड़ो, एड्रेस लिखुड़ो, थोड़ी जेज हूँ विदाई होण ढूकी, जौन की विदाई होवे का मतलब बाई जी नट गया। के हुणो पिताजी, के हाँ, मन्ने जको रात परणायो नी, ओ लड़को ओ है कोनी। तो के थाने के ठा बेटा? तो के ओ म्हारो चूंदड़ी को पल्लो देखो। चूंदड़ी को पल्लो देखियो, तो पल्ले के माथे लिखुड़ो आपको एड्रेस, मैं भाई सेठ को लड़को हूँ और राजा के कंवर है कोणो और ई कोणी हाथे थने मैं बहीर करी और फेरा खादा म्हारे हाथे। तो वा राजा भी पढ़ न के वा धोखो करियो। यूं कर परान बा जौन पाछी बहीर कर दी के सा थारो कंवर परणीज्यो ही कोनी तो बींदणी केड़ी मिलो। बी तू नटा नटू और जौन बा तो कंवारी ही पाछी जाती री। वो आपके पढ़ाई करने जाती रो और बा वास्ता के मों हेठ के लड़के हूँ परणीजी नी, बा बाई जी नी जकी भगवान की महादेव की भगत, लारे बाप हो, होरो तो महादेव को भगत। तो यूं करते करते बच्चे के मतलब 12 साल होया न तबीयत गड़बड़ होगी। तबीयत गड़बड़ होगी तो वो तो बिन उम्र ही ती दिउड़ी, खत्म हो गयो। खत्म होयो न मोमो मातो फोड़े, काल बिलाल करे। तो शंकर भगवान न पारपतो परीक्षा लिया करे, सुणता रेजो हो, भगवान है नी दुख हेंगों में दे, पण पार करे बेड़ो। तो यूं कर शंकर भगवान और पारपतो जी सोवण के महीने रस्ते रस्ते निकले हा, जित्ते ने बा बी हेठ के लड़के ने परणीजूड़ की बाई जी निकलिया न बूढ़ा ब्राह्मण देखिया न बागों के मों झूला झूले ही, पारपतो जी के और शंकर भगवान के पगे लागी। पगे लागी इनका शंकर भगवान और पारपतो जी बीने आशीर्वाद दे दियो के बाई थारा चूड़ा चूंदड़ी अमर रे। अमर कहूँ रे, वो पतिदेव हो जको तो 12 साल परणीज्यो, मतलब पढ़ाई करने गयो जको तो वो 12वीं साल में शंकर भगवान की दिवड़ो वो तो खत्म हो गयो, खत्म हो गयो न वो तो आपके जबान आशीष दे दी, आशीष दे दी, धके गया न का वो मोमो काल बिलाल करे र पूछियो बे रोकन पारपतो जी शंकर भगवान के रोवण की आवाज आवे न के मैटर के। शंकर भगवान पारपतो जी पूछियो तो के भाई म्हारे तो भोणियो हो और मैं पढ़ाई करन लाया और 12 साल को होयो है और खत्म हो गयो। पारपतो जी कहो शंकर भगवान बिसवा बीस ही ओ बच्चो हागे, बी हेठ ने दियो जको ई हागे और ओ बी बाई जी ने परणीज्यो जको ई हागे, पण हमें थे लारे हाथों हाथ बीने आशीर्वाद देन आया नी के थारा चूड़ा चूंदड़ी अमर रे, हमें अमर कीकर रे ही? शंकर भगवान के जबान तो निकल गई। तो हमें नी इने पाछो बैठो करो, नी ना तो ने दुनिया कोई पूजेला कोनी। मतलब इने बैठो नी करो तो पूजेला कोनी, नी आशीर्वाद को के होई। शंकर भगवान चिंता में पड़ गया कि वास्ता के मों मैं बीने कह दियो चूड़ा चूंदड़ी अमर रे, बा म्हारी भगत थी और उने पति देव तो स्वर्ग गया परा, तो हमें अमर कीकर रही। तो वास्ता के मों शंकर भगवान आप चुटकी आंगली को थोड़ो खून को छोंटो काढ़, एर यूं छिड़को दियो, तो वो आलस मरोड़ बैठो हो गयो। सेठ को लड़को बैठो हो गयो और मोमो और भणेज 12वीं साल तो उतर गई, पाछा घरे रवाना हो गया। घरे रवाना हो गया, ज्यों ही बाग मोंकर निकल ढूका, बा लड़की ऊभी बाग बगीचा में झूला झूले ही, पण लड़की आपके बी लड़के ने ओळख लियो के अरे थे तो के फलाण फलाण गांव सेठों का लड़का हो, तो गांव तो के म्हारा हूँ शादी करुड़ी है, हालो म्हारे घरे और पिताजी ने ठा है कोनी और आपने मैं तो हाथे हालूं। तो के अच्छा यूं क्या? बस मोमो और भोणेज बे राजा के घरे गया और बाद राजा की लड़की परणीजी जकी ने हारगा हेठों के लड़के हाथे वैर करी और बुने हेठ और हेठोणी तो डागले चढ़े र उतरे, चढ़े र उतरे, बहु जगह नी झले के 12 साल पूरा बीत गया, 11 साल 12 महीनों को बच्चो, मतलब उम्र होगी बींगी 12 की, तो हमें म्हारे बच्चे का केड़ा हमचार आवे, केड़ा हमचार आवे, हेठ तो मन गे मो यूं खाईजे। हेठोणी तो ठा नी, हेठ जको मन गे मो चिंता के म्हारो बच्चो पाछो जीवतो नी आवे। जिते ने गांव गा बधाई ने दौड़ड़ा आवे, अरे हेठों थारे बेटो आवे, बधाई दो, पढ़ाई कर, अरे ब्याव करना आ गयो, बींदणी लेन आवे के। हेठ के भाई के ठा केड़ी बधाई लावे, आंख्यों देखो जिना नेछो हुए। जिते वास्ता में मोमो और बोणेज और बींदणी, दत्त, दायजो और कई घोड़ा रथ, क्योंकि राजाओं में कमी होती कोनी, और कई दत्त दायजा, घोड़ा रथ और हेंदरू बींदणी लार उतरिया। पछे हेठ और हेठाणी बीने बेटे ने और बहू ने धूमधाम ढोल नगारों बढ़िया प्रेम हूँ बधाया और शंकर भगवान की सेवा करी और बढ़िया यज्ञ कराया और महादेव जी की पूजा करी। तो आ ही शंकर भगवान की बात। आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो और नया मेहमान आया हो तो चैनल ने सब्सक्राइब करियो और आपने और ही बातों सुननी वे तो मारो JBJ film studio YouTube channel है, बी माथे बड़े बात है, गीत है, भजन है, हरजस है, आपने जरूर मिलेला। अगर किंगी संतान नहीं है तो शंकर भगवान को वास्ता में इकावणो राखो और आपने शंकर भगवान जरूर तूठेला। राम राम सा।